अस्सलाम वालेकुम। अॼु आहे 11 अप्रैल फ्राइडे। सुबुह जा तक़रीबन 8:15 थिया आहिनि। सो माशाल्लाह रोज़ वारो सीन आहे। प्यारा प्यारा पखी, थधिड़ी हवा, वण, मिठियूं ॿोलियूं। अल्हम्दुलिल्लाह जो कुदरत जा इहे नज़ारा शहर में रहण जे बावजूदु ॾिसण जे लाइ मिलनि था। सुबुह खां इलाही सारा कम करे चुकी आहियां। नंढा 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 सन्हा मुंहिंजे कमरे में खोड़ सारियूं शयूं फैलियल हुयूं जेके मां ईअं ढेर कंदी वेंदी आहियां। उन्हनि खे समेटियमि, किचन जो थोरो घणो कमु कयमि ऐं मंझंदि जे लाइ अञा ताईं डिसाइड न कयो आहे त छा पचाईंदमि। ऐं अॼुकल्ह मां वटि एतिरियूं शयूं जमा थियल आहिनि जो हाणे मां पाठा ऐं बोतलूं वग़ैरह सभु उछले छॾींदी आहियां, छो त जेके पहिरियों खां पयूं उहे ई मां अञा ताईं न ठाहिया आहिनि। सो इरादो आहे हाणे आहिस्ते आहिस्ते शुरू कंदमि इंशाअल्लाह। दिलि ख़ुशि थींदी आहे, ॿियो हाणे छा थींदो आहे। इलाही शयूं गिफ्ट में हली वेंदियूं आहिनि त वठण वारनि खे बि ख़ुशी थींदी आहे। सो इहो सिलसिलो हलंदो रहंदो जेसि ताईं ज़िंदगी ऐं सिहत आहे ऐं अलाह साईं इहे ॿ शयूं सलामत रखी। सिहत ख़ासि तौर ते, ज़िंदगी त जेतिरी बि आहे ओतिरी जीअंदो इंसानु। सो अॼु जी प्लैनिंग में कुझु ख़ासि न आहे ऐं बसि जीअं जीअं ॾींहुं गुज़रंदो तीअं तव्हां सां शेयर कंदमि, छो त अॼुकल्ह मां एक्स्ट्रा वर्क कयां ई नथी न, त मानी पचाइण जो ई मूंखे कमु जेको आहे घणो थो थी वञे। सो इनशाअल्लाह टाइम सां गॾु गॾु सभु कुझु थींदो। हिन खे ॾिसी ॾिसी मां ॾाढी ख़ुशि आहियां, जेका हिन में नई शाइनिंग, नवां पन, नई ग्रोथ, माशाल्लाह एॾो मज़ो थी ॾिए मूंखे। ऐं इहे वीचारा मां इलाही सारा वधाए छॾिया आहिनि। हिन में रूट न निकिती आहे, कोई ॻाल्हि न, नो प्रॉब्लम। वॾो फ़र्क़ु पवंदो अथव, इहो तव्हां ज़िंदगीअ में आज़माए ॾिसो। ऐं सुबुह जो अची तव्हां प्लांट्स सां गॾु थोरो टाइम स्पेंड कयो ऐं हिननि खे टच कयो, हिननि सां ॻाल्हायो, इन जहिड़ो को मज़ो ई कोन्हे। ऐं अहिड़ा जेके अधु साणा पन, अधु पीला पन, इहे ज़रूरु पटे छॾणु घुरिजनि, छो त इहे बहरहाल एनर्जी खणंदा रहंदा आहिनि ऐं उन्हनि जो फ़ाइदो कोई न हूंदो आहे। उहे बि इहे सड़ी वेंदा, बल्कि सड़णु शुरू थी विया आहिनि। सो थोरी घणी सफ़ाई करे वठां। ज़रा थोरो सवेर थी अचे अॼुकल्ह, बाक़ी जेको चए पई त 8 बजे अचां, उहो 8 बजे वारी उहा माई न आहे जो पहुची वञे। तो बहरहाल रोज़ खां थोरो जल्दी थी अचे, शुक्र अलाह जो। कम सवेर थी वेंदा आहिनि त मां रिलैक्स हूंदी आहियां, छो त वरी कॾहिं मूंखे कुझु न कुझु ॿाहिरि जो को कमु हूंदो आहे त मूंखे टाइम खपंदो आहे। हूअं बि ॿाहिरि त मां 11 खां पहिरियों त वञी न सघंदी आहियां, छो त खीर वारे जो इंतज़ारु हूंदो आहे। बहरहाल हवा ॾाढी प्यारी आहे। अॼु सुबुह थधो आहे, कल्ह खां ॼण थोरी गर्मी मूंखे घटि पई लॻे। कल्ह बि यानी घटि हुई, अॼु बि घटि आहे। सो बसि अलाह जो करम खपे हर हाल में। बाक़ी ॾेंभू ऐं ॿिया क़िस्मे क़िस्मे कीड़ा जेके गर्मियुनि में निकिरंदा आहिनि, उहे हिते बि निकिरणु शुरू थी विया आहिनि। सो अलाह उन्हनि खां पनाह में रखे। उन्हनि जी पंहिंजी अहमियत आहे दुनिया में, असांखे पंहिंजो बचाव करिणो आहे। सो बसि बचंदा था रहूं, भॼंदा ऐं लिकंदा था रहूं। इन करे ॼारियुनि वारा दरवाज़ा हणाए असां भाई घरनि खे जेल करे छॾियो। सची ॻाल्हि आहे, जॾहिं दर खोलींदा आहियूं न ॼारियुनि वारा, एॾी अंदरि ताईं हवा हूंदी आहे, पर जो उन सां गॾु पोइ मिटी ईंदी आहे ऐं पोइ कीड़नि मकोड़नि जो भउ हूंदो आहे, त पोइ त को फ़ाइदो ई न आहे। उहो पोइ इंजॉयमेंट जेका आहे उहा असांजी थोरी टेंशन में बदिलिजी वेंदी आहे। तंहिंजे करे बसि असां इहे जेल में ई चङा आहियूं। पंहिंजे घरनि खे पाण ई असां जेल ठाहे छॾियो आहे। सो अलाह पनाह ॾे। सो हे हाणे रोज़ानो कॾहिं हिकिड़ो कॾहिं नंढिड़ो को निकिरे थो। माशाल्लाह मुखड़ियूं बि आहिनि हिननि में। ऐं हीअ कल्ह वारी मुखड़ी आहे, इहा टिड़ी वई, कल्ह वारो गुल सड़ी वियो। हिकिड़ी ॿी मुखड़ी आहे, त इहो उहा जोति कोन्हे हिन में जेका मां पंहिंजी भेण जे घरां खणी आई हुअमि, त रंग रंग जा हर कलर जा हिन में गुल हुया। उस न आहे न मां वटि। मेन शइ गुलनि वारे प्लांट खे खपंदी आहे उस, जेका असां वटि न आहे घर जे अंदरि। ऐं मथे बहरहाल मां बार बार चई चुकी आहियां त मुंहिंजे लाइ ॾाकिणियूं लहणु चढ़णु ऐं मथे वञी हिननि जी केयर करणु मुमकिन न आहे। ऐं ॿियो त मथे पिया हूंदा त केरु ॾिसंदो अकेले घर में। तंहिंजे करे बसि जेतिरो मां हेठि करे सघां थी। ऐं गुलनि खां वधीक हूअं बि मूंखे हिकु त सावक वणंदी आहे, ग्रीनरी हुजे। गुल बि वणंदा आहिनि, पर पोइ उन्हनि खे रखण जो मूंखे फ़ाइदो न आहे, उहो अंदरि वधनि ई नथा। ज़रा वई हली ऐं मां हिते सुबुह खां इहो गॾे सॼे गोश्त चाढ़ियो। इहो बीफ आहे ऐं मां इन में पचाईंदमि लूणक। लूणक 2-3 ॾींहं पहिरियों पचाई हुई त इलाही हुई, बची पई त मां उहा घणी जो हुई त मूं बचाए छॾी। ऐं टमाटनि जो पेस्ट हिकिड़ी आख़िरी दॿी आहे,
ऐं टमाटर हिन में लूणक में बि पियल आहिनि, त बसि इहो एतिरो थोरो बि हिन में टमाटर काफ़ी रहंदो, थोरी ॾही विझंदीमांसि। सो कमकारी थी रहिया आहिनि ऐं मां वेट कंदमि हाणे खीर वारे जो, तेसि ताईं कुझु कमेंट्स वग़ैरह पढ़ंदमि ऐं उन्हनि जो जवाबु लिखंदमि। उनखां अलावा खीर काढ़े पोइ वेंदमि मां नमाज़ पढ़णु। विंझण निमाज़ जो टाइम त न थियो हूंदो, पर विंझण ऐं बाथरूम धोइण, थोरो डिटेल में डीप क्लीनिंग ऐं प्लस उनखां पोइ क़ुर शरीफ़ पढ़णु। हे मां बीफ वठी आई हुअमि बोनलेस ऐं चर्बी लेस, त जीअं मां हिनखे फ्राए करे सघां। पोइ बसि हाणे वरी मूं सोचियो त भला इन जो गोड़ था ठाहियूं इन सां गॾु लूणक सां। 1:15 थियो आहे, सुराण अची वई आहे स्कूल खां ऐं फ़िलहालु इहो खाए थी जेको बि ऐं हिते मुंहिंजी भाणेजी माशाल्लाह मानी पचाए ढेर करे रखी वई आहे ऐं मां त जेको पचायो उहो तव्हां सां शेयर कयो आहे। हीअ आहे लूणक ऐं गोश्त मज़ेदार, ऐं उनखां अलावा करेला बि हुया थोरा ऐं अंबड़ियूं बि हुयूं, त मां उहे बि करेला बसर ऐं अंबड़ियूं मिक्स करे तरे छॾिया आहिनि। सो नमाज़ पढ़ी विंझी सिंझी क़ुर पढ़ी वरितमि, नमाज़ जो टाइम थिए अञा 1:15 थियो आहे, हूअं त टाइम थी वियो आहे, असां पढ़ी था सघूं, पर पोइ बि मां थोरो वेट कंदी आहियां। खीर जेको आहे तव्हां बखेटा करे रखियो आहे त जीअं थधो थिए। टाइम थियो आहे 4:30, सुराण किचन में बिज़ी आहे। अॼु सुराण पाण थी मल्हाए, चांवर भिॼाया अथई ऐं हिते चिकन बिरयानी थी ठाहे, ख़ुशबू त मज़े जी थी अचे ॾाढी। ओ माय गॉड, हे सावा धाणा, फुदनो, लीमा, ग्रीन चिलीज़, इन में चांवर बॉइल थींदा? अच्छा। सो मुंहिंजो अॼु इरादो हो राति जो, त मां पहिरियों बिरयानी सोची, पोइ वरी मां चयमि त न भला अॼु पिज़ा थी घुरायां, ॿार बि ख़ुशि थी वेंदा, पर उहो बि घुराईंदमि मां, पर सुराण बि बिरयानी थी पचाए माशाल्लाह। सो ज़बरदस्त, मां त आराम थी कयां हिन महिल। एंड आउट द वाटर। सुराण त बाबा बिरयानी दमे छॾी, बिरयानी तयारु आहे। हिते पोटैटो वेजिस, गार्लिक मसाला वेजिस, अलाह गार्लिक मसाला वेजिस इहे थी ठाहे। ऐं मुंहिंजो इरादो 2 लार्ज पिज़्ज़ा घुराइण जो, पर हाणे मां हिकिड़ो ई घुराईंदमि ऐं मां इहो ई सोचियो त फ्रेंच फ्राइज़ बि घुराईंदमि, पर कहिड़े कम जा, सुराण एॾो कुझु ठाहियो आहे जो खाधो बची पवंदो माशाल्लाह। हिते देगिड़ो दम ते आहे सफ़ा। सो माशाल्लाह ख़ुशबू ज़बरदस्त आहे। ऐं एज़ यूजुअल मां त खीर मानी खाईंदमि, जीअं त मां एॾनि मसालनि वारियूं बिरयानियूं न खाई सघंदी आहियां। सो हीअ हिते बिज़ी आहे, मां वापसि आरामु करणु। असांजी नमाज़ पढ़ी वरिती आहे ऐं हे हिकिड़ो पिज़्ज़ा, जीअं मां चयमि त पहिरीं मां 2 पई घुराइणु चाहियां अगरि असां पूरो डिनर कयूं हा त, पर डिनर हाणे थी वई बिरयानी, तंहिंजे करे असां सिर्फ़ु हिकिड़ो लार्ज पिज़्ज़ा घुरायो आहे। सो मां त बिस्मिल्लाह थी कयां, ॿार अञा मथे आहिनि, उन्हनि खे थोरो छेड़ियां थी ऐं सुराण हे बि पचाए तयारु कया आहिनि। इहे बि हिननि सां ई था सर्व कनि, ठीकु आहे? हा, भले हिननि सां बिरयानी सां। सो मां तव्हांखां मोकिलाईंदमि अॼु हिन ब्लॉग मां। अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, सलामत हुजो, आबाद हुजो। इंशाअल्लाह असां सुभाणे वारे ब्लॉग में वरी मिलंदासीं। मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यार, इलाही सारियूं दुआऊं। अल्लाह भाई।